वदारे पौरक्षे चणिये डांगे पमटी नाके चढावल डावली नाके वखुंदे पसरे शिंडे तटुल वातान गोली नाके चढावल डावली नाके वदारे पौरक्षे चणिये डांगे पमटी नाके चढावल डावली नाके वखुंदे पसरे शिंडे तटुल वातान गोली नाके चढावल डावली नाके तदा लेवाने शेगवले जाते लेवाना इकडलं कोणता देला इकडलं स्वेजे मे सावका सावका तू जुंता जली गायकडलं कोणता देला इकडलं पलर खा सांबार शेतमो पटपतो माती नाके चढावल डावली नाके वदारे पौरक्षे चणिये डांगे पमटी नाके चढावल डावली नाके वखुंदे पसरे शिंडे तटुल वातान गोली नाके चढावल डावली नाके दिनाजी बर्मानी जरा देते नंबर 0307 073 66 88। पटपट दे खांदल चे आखिर जुड़ दे मलंगा इकडलं जुड़ दे स्पेलाना इकडलं तये बये बशवे सदे सरता चगमांगा इकडलं जुड़ दे स्पेलाना इकडलं दागा दे चे हलवी तवो खोरे हार्मोनी नाके चढावल डावली नाके वदारे पौरक्षे चणिये डांगे पमटी नाके चढावल डावली नाके वखुंदे पसरे शिंडे तटुल वातान गोली नाके चढावल डावली नाके व्रे वले के जगवले तक तुर देना इकडलं तू पजरा सर्व इकडलं खिनवो विते तू पगुडा तुझा मरगांडा इकडलं तू पजरा सर्व इकडलं डांग पलांडा जनिये बंदेश न वडा खोली नाके चढावल डावली नाके वदारे पौरक्षे चणिये डांगे पमटी नाके चढावल डावली नाके वखुंदे पसरे शिंडे तटुल वातान गोली नाके चढावल डावली नाके वचतेकडं नाजी बर्मानी तुला कलर गायकडलं गांबे जुडस्पन गायकडलं हर
چاته دې وشوه زه دې مخته دې ولګی کړله غم دې جوړ شپونکی کړله یې دې کانجا ډاکه جل کې ځکه په شینډینا کې څه ډول ډولینه کې ودارې په ورکښې څڼې ډانګې په مټینه کې څه ډول ډولینه کې وخوندې په سرې شینډې ته ټول وطن ګلینه کې څه